तो आप सबके पता ही बा बहुत दिन से पावर स्टार पवन सिंह जम के अपन रैली कर रहल बारन, निकाल रहल बारन। काराकाट के जनता से बहुत सारा प्यार दुलार मिल रहल बा। तो आप सबके हम बता दी कि बहुत दिन के बाद हम वीडियो बना रहल बानी, कुछ तकलीफी से ना बनावत नहीं। तो आप सब ये वीडियो के ज़्यादा से ज़्यादा प्यार दुलार दे हम लोग और आगे के बात सुनी। तो आप सब ऐसा ही पावर स्टार पवन सिंह पर दुलार प्यार दी, जैसे गाना पर देनी, फिल्म पर देनी, ऐसा ही काराकाट में भी अपन प्यार दुलार देते रहें और पावर स्टार के बहुत सारा वोटों से जिताएम। काहे कि आप सबके कभी भी आशा ना होई उ काम करके दिखाइन पावर स्टार पवन सिंह। और आप सबके बता दी कि ई ना कोनो पार्टी ना कोनो केहू, अपन निर्दलीय से लड़ रहल बारन। तो आप सब यही से पवन सिंह के जिताई और विरोधियों के मुंह बंद करी। तो आप सब बहुत सारा प्यार दुलार दी और आप सबके बता दी कि 9 तारीख के पवन सिंह के नॉमिनेशन बा, तो उनमें जरूर से जरूर पहुँची लो। तो पवन सिंह रउआ लोगन से आशीर्वाद पावे खातिर एगो गाना गइले रहलहूँ, जौना गाना के नाम है आशीर्वाद मांगे पवनवा। बहुत सारा प्यार दुलार दे रहल बानी गाना के, जौन की आवते ही 3 घंटा में ट्रेनिंग पर, अभी तक ट्रेनिंग पर बा गाना। तो ऐसा ही वोट में भी पावर स्टार पवन सिंह के सपोर्ट करी। जय भोजपुरी, जय पावर स्टार। सब्सक्राइब